भोजपुरी फिल्म के सबसे ऊपर स्टार पवन सिंह और भोजपुरी के मृगनयनी अदाकारा अक्षरा सिंह के फेयर के चर्चा जोर शोर से बा। पवन सिंह बिहार में आरा जिला के निवासी हवन। उनका के लोग अतना तक बोलता कि वो अक्षरा से शादी कर ली हलन। 2016 में पवन और अक्षरा ज्यादा से ज्यादा फिल्म एक साथ कैले बड़न। कहीं कार्यक्रम भी होता था दोनों जना एक साथ ही जात बड़न। और पवन के बर्थडे पार्टी पर अक्षरा सरप्राइज दे के मोहर लगावे वाला काम कर दिहली। वही बर्थडे पार्टी में पवन अक्षरा के किस करत नजर अइलन। अक्षरा एकरा के देख के दर्शक अपन दिल में तसल्ली दे देले बड़न की पवन और अक्षरा के शादी हो गई। पवन और अक्षरा के आवे वाला फिल्म बा पवन राजा, सत्या और सरकार राज, और तीनों फिल्म अपने आप में बा। पवन सिंह गणतंत्र दिवस के मौका पर दर्शक के शुभकामना दिहलन आ कहलन कि हमार देशवा महान बा, हमनी के देश जैसन विश्व में कोनो देश नहीं खे। पवन सिंह कहलन कि हमार फिल्म सत्या होली पर रिलीज हुई। भोजपुरी के तमाम खबर जाने खातिर सब्सक्राइब करी भोजपुरिया न्यूज।